जय जोहार संगवारी हो, आज हमर किचन मा बनत हे छत्तीसगढ़िया स्पेशल बरी भांटा अउ आलू के साग, जेला मैं आप मन के आगू मा बना के दिखाहूँ। अब आप मन घलो एकर स्वाद ले पाहू। त आज तो छत्तीसगढ़ी स्पेशल हे, तेकरे सेती मैं आप मन के आगू मा छत्तीसगढ़ी मा बात करत हूँ संगवारी हो। त ए हरे पोंगा बरी, कंसैया बरी अउ ढेखरा बरी, लेड़गा बरी। एकर इंग्लिश मा का नाम हे, एला आप मन ह मोला बताहू। अउ अगर एकर रेसिपी आप मन ला चाहिए, त मोला कमेंट में बताहू संगवारी हो, मैं जरूर बनाहूँ। त ए दू ठन भांटा ले हव, दू ठन आलू ले हव, तीन ठन टमाटर ले हव, एक ठन प्याज अउ दू ठन हरिया मिर्चा अउ एक कनिक लहसुन। त ए सब ला मैं काट के ना पानी में डुबा दे हव, आप मन देख सकत हव। त ए देखव, भांटा ला मैं ऐसे काटे हावव अउ पानी में डुबा दे हावव। अउ आलू ला मैं ह ऐसे काटे हव संगवारी हो, अउ छिलका ला मैं ह नइ निकाले हव। अगर आप मन छिलका निकालना चाहत हव, त निकाल सकत हव। अउ एमर प्याज, मिर्चा, लहसुन ला ना मैं लंबा लंबा काट ले हवव अउ एक ठन कटोरी में रख ले हवव फोरन बर। अउ ए टमाटर ला घलो काट ले हव। त चलो गैस की तरफ बनाए बर। त ये देखव, मैं ह गैस में कढ़ाई ला रख दे हवव अउ 2 चम्मच एमा डाल देबो तेल ला। अउ तेल अच्छा गरम होए के बाद बरी ला एमा डाल देबो अउ एला हम अच्छा से भून लेबो, जब तक एकर कलर ह सब्बो डहान ले भूरा ना हो जाए। त एला लगातार चम्मच में चलावे लगथे संगवारी। त ये देखव, सब्बो डहान ले कलर ह अच्छा से आगे हे, लाल हो गे हे। त एला एक ठन कटोरी म निकाल लेबो। ऐसे करे ले जो बरी के स्वाद हे, ओहा बढ़ जथे संगवारी, बहुत ही अच्छा लगथे खाए में। त ए थोड़ा से तेल बाच गे हे, तेमा डाल देबो लहसुन ला। लहसुन ह पहिली एकर सेती डालथे, काबर कि लहसुन ह थोड़ा पके म टाइम लेथे। त एला हम थोड़ा से पका लेथन भूरा के होवत ले। त ए देखो, थोड़ा से पक गे हे, त मिर्चा अउ प्याज के फोरन डाल देथन एमा। अगर आप मन के पास मेथी होही, त मेथी ला घलो डाल सकत हो। मेथी डाले ले ना एकर सब्जी के स्वाद हे वो अउ बहुत अच्छा लग जथे, बढ़ जथे। त एला ढक देथन अच्छा से पकत ले। अउ ए देखो, ढक्कन ला मैं ह हटा ले हव अउ देख सकत हो कि प्याज ह भुंजा गे हे। त आलू ला हम इही में डाल देथन। आलू ह कड़ा होथे संगवारी, तेकरे सेती हमन ह आलू ला पहिली भूनथन। त एला डाले के बाद हम एला चम्मच में अच्छा से मिला लेथन। अउ मिलाए के बाद आलू ला ना ढक के पकाबो, जब तक ये अच्छा से पक ना जावय, चूर ना जावय। त एला ढक देथन अउ 2 मिनट बाद हम ढक्कन ला हटा लेथन। अउ आप मन देख सकत हो कि आलू ह अच्छा से पक गे हे अउ भूरा घलो दिखत हे। एक ठन मैं ह दबा के घलो दिखाहूँ कि ए देखव, आलू ह एकदम अच्छा से चूर गे हे, पक गे हे। त एकरे बाद हम डालबो भांटा ला। भांटा ह चूरे बर कम समय लेथे संगवारी, तेकरे सेती भांटा ला हमन ह बाद में डालथन। त ए देखो, भांटा ल घलो डाल देथों अउ एला अच्छा से हमन ह मिला लेथन। मिलाए के बाद एला ढक्कन म ढक देबो, ताकि भांटा घलो जल्दी से चूर सके, पक सके। त ए देखो संगवारी, फिर से 1 मिनट होइस हे अउ ढक्कन ला मैं ह खोले हवों। भांटा ह चूर गे हवय अउ एकर साइड म कर देथन आलू भांटा ला, अउ ए साइड म डाल देबो टमाटर ला। अउ टमाटर ला एकरे सेती ऐसे डालथों, ताकि टमाटर ह ना बहुत जल्दी पक जथे अउ गल जथे। त एकर ऊपर हम आलू अउ भांटा ला ढक देथन ऐसे बीचों बीच ला के, अउ एकर ऊपर हम डाल देबो तले हुए बरी ला। अउ बरी डाले के बाद हम एकर अच्छा से फैला लेबो, अउ ओकर बाद हम एकर ऊपर डाल देबो नमक। त स्वाद अनुसार नमक डाल देहू संगवारी ए मेरा। अउ एमे नमक डाले से ना बरी में बहुत अच्छा से नमक के स्वाद हे, ओह आ जथे। त एला ढक दुहू। अउ ए देखव, 1 से 1.5 मिनट बाद हम ढक्कन ला फिर से हटा ले हन। अउ एमे सूखा मसाला डाल देथन। त 1 चम्मच डाले हूँ, अउ ए थोड़ा से अउ डाले हूँ। आप मन स्वाद अनुसार डाल सकत हव मिर्ची ला। 1 चम्मच हल्दी अउ 1 चम्मच धनिया। अउ एकर बाद हम एला अच्छा से मिला देथन। बहुत स्वाददार सब्जी हरे दोस्तों, छत्तीसगढ़िया मन के। ए दिन म ना हमन बरी बनाथन अउ अइसने रांधथन, बहुत अच्छा लागथे, बहुत मिठाथे दोस्त संगवारी हो। अइसने आप मन बनाहू खाहू कहिके ना मैं ह ए सब्जी ला आप मन करा बनाए हवों। त एला ढक देथन मसाला अच्छा से चूरे बर। त ए देखव, ढक्कन ला हटा ले हव अउ आप मन देख सकत हो कि बहुत अच्छा से चूर गे हे। त एमा डाल देबो हमन ह पानी। त एमा मैं ह थोड़ा से ज़्यादा पानी डाले हूँ, मतलब 2 गिलास पानी डाले हूँ संगवारी, काबर कि बरी ह पानी ला सोखथे, चूरथे घलो, अउ एकन डबक के चूरथे ना, त स्वाद ह घलो बहुत अच्छा आथे। तेकरे सेती पानी ला थोड़ा ज़्यादा डालहूँ संगवारी, अउ एला हमन ह अच्छा से ढक के पका लेथन। त ए देखव, 2 से 3 मिनट होहे मोला अच्छा से पकाए, अउ बरी ला देख लेथन कि अच्छा से पके हे कि नहीं पके हे। त एक ठन बरी ला मैं ह चम्मच ले उठावत हूँ अउ आप मन ला दिखाहूँ कि अच्छा से पक गे हे। त ये देखव, अच्छा से ये ह पक गे हे, देख सकत हव कि कतना अच्छा से ये ह फैल गे हे। त ये संगवारी तैयार हवय। त ऊपर से मैं डाल देथों धनिया पत्ती, एकर ले स्वाद ह बहुत अच्छा लगथे। त ये देखो, आप मन देख सकथो कि मुनगा बड़ी भांटा के सब्जी ह कतना अच्छा लगत हे संगवारी। त एकर स्वाद ले बर आप मन ह अपन घर म जरूर बनाहू, अउ एकर स्वाद ल लूहू, अउ मोला बताहू कि आप मन ला ये ह कइसे लागिस हे। अउ अगर मोर रेसिपी आप मन ला अच्छा लागिस होही, त लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करहू संगवारी, अउ बेल आइकन बटन ला घलो जरूर दबा दहू, ताकि अउ अगला वीडियो ला देख सकव। त फिर मिलबो अगले रेसिपी में संगवारी, तब तक के लिए जय जोहार।